उपेंद्र भैया बात पर ज्यादा ध्यान कि जगिया से चढ़ल हमारा हर माथावा कमल वही दिन से भइल बाटे एथिया में लाऊर ये ना कलवा दे कंप्यूटर समझ गई। हां ई गाना में बात बा, ई गाना में बात बा, गलती बतिया होता कि जगिया से चढ़ल हमारा अरे त माथावा कमल आओ ही दिन से भइल बा जिंदगी हमर बबुआ कहां जगिया से चढ़ल बाटे माथावा नदिया परवा से मोर भैया अब नौजवान भरल बड़े सब तनी एगो साइड सॉन्ग होके ए तू सब जने बढ़ गलो एगो साइड सॉन्ग लास्ट गाओ तीनों के बाद अगला कलाकार का ऐसे एके में मत बोल के बता। हेलो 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 बाबा प्यार मोहब्बत आजकल प्यार नहीं के हो आजकल सीधे सीधे पार हो जाता। आजकल प्यार नहीं के हो यही तरह एगो लड़की एगो लड़का से आगाज प्रेम करत रहे तनी बढ़ाओ एकर लेवल बढ़ाओ चिल्ला के बढ़ाओ लड़का पार्क में इंतजार करता कि अब ले ना आए कहां रहो लड़का इंतजार करता अब ले ना आए 9 बजे के समय दिले रही कहां रहो कहां रहलू तनी शांति बने से कहां रहलू हमर मिया आसरा ताकत रोवे रोवे भई रहे कहां रे अच्छा ई कौन कार्ड है कर कुछ लिखल है नहीं उलट के देखा। अच्छा अच्छा हम जानत नहीं तारे घर में तेरी परफेक्ट बा ना इनकर मौसी के लड़की के बर्थडे है। तारा घर में तेरी परफेक्ट हमरा काट दे लोग नहीं जाना मेरा शादी तय हो गया मुझे माफ कर दो मेरा शादी तय हो गया। ये कह रही है कि क्या कह रही है? अरे बोल बोल जोर से बोल का तो बहुत मेरी शादी तय हो गई है। आपका शादी तय हो गया है? हां अब एक आपके दादी का कोई हो गया है? अरे तोर बियाह होता ना इनकर मौसी के लड़की के मांग के पोता हो के बहन बेटी से तोर बियाह होता कैसे भूला जाए हमरे कोरोना से सब ये तोर बियाह होता एक कार्ड पर नामो लिखवा दे एक और शिवानी सब